आणि चालू करें खुदा लग दो उसको लेके होगा हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृहस्रवाः स्वस्ति नः पूर्वा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहस्पतिर्मरुतः कृष्णिमातरः शोभञ्जावानो विदधे सुजग्मयाः अग्निचिह्वा मनवः सूर्यशो विश्वेनो देवा अवशाग्रमिन्नः भद्रं कर्णे श्रेणुयाम देवा भद्रं पश्येम्माभिर्यत्राः स्थिरैरङ्गैतुष्टवागंसस्ति नो देवहितुं जदायुः शर्मिन्नो सर्वन्ति देवा यत्रा नश्चक्राजरसं तनूनां यत्पुत्रासो भवन्ति मानो मध्यारेखतायुगन्तो अन्तरिक्षमदितिः माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजनाः अदितिर्जात्वम् अदितिर्जनित्वम् द्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथ्वी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयन् कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वानि देव सवितुर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्नासु ओम शांति सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिर्भवतु। काफी काफी पिक्चर इसको हटा दो बा जग
निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् ओङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतिरमीशं गिरीशं कलालं महाकालकालं कृपालं पुराकार संसारपारं नतोऽहं तुषाराद्रिसङ्काशगौरं गम्भीरं मनोभूतिकोटिप्रभाश्री शरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्वालिवालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलम्भूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगादेशशरमाम्बरमुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रदिष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं प्रकाशं त्रयाशूलनिर्मूलमशूलपाणिं भजेऽहं भवानी वदिं भावगम्यं कलावेदकल्याणगर्भान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्द शम्भो हे मोहापहारि प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारि मयावदुमानादिर्बालारविन्दं भजन्ति अलोके वरेवानरारं न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूतादिवासं न जानामि योगं जपं नैव पूजा न दोऽहं सदा सर्वदा शम्भुतोऽप्यं जराजन्मदुःखौ जताताप्रमाणं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो रुद्राष्टमं भृगं विग्रहतोषयवृन्दनावत्यातेषां शम्भुप्रसीदति सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओङ्कारमङ्गलेश्वरम् तुल्यां वैद्यनाथं चिरागिन्यां भीमशङ्करं सेतुवन्दे रामेशं नागेशं द्वारिकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं भूमेशं च शिवालय एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातःवरेन्द्र सप्तजन्मकृतं पापम् स्मरणेन विनश्यति हेल्थ छिन जाएगा वनडे जी।